हरि ओम वंदे मातरम जय श्री राम। आज आम एमती एक सन्थ विषय आलोचना करवा जो सन्थ केवल ओडिशा नुहे समग्र भारत रे समग्र विश्व रे निजर परिचय सृष्टि करथिले। निजर विराट ज्ञान निजर दक्षता वेद उपनिषद पुराण सनातन धर्मर सभ्यता संस्कृति गोमातार सुरक्षा केवल निजर ज्ञान निजर कर्म पाई आसंतु जानिबा यही महान आत्मा जीवनी विषय 1926 मसीहा अनुगुल तालचेर ठारे स्वामीजी जन्म। तुलसी दुई पुत्रु बासिला भली पिलाटी दिनरू अनेक अलौकिक शक्ति नहीं धरापृष्ठ रे अवतरण करथिले। सनातन हिंदू धर्म रे जेते सबु धर्म ग्रंथ अच्छी से वेद हो से गीता हो से पुराण हो से उपनिषद हो से भागवत हो आमर जेते सबु धर्म ग्रंथ अच्छी ताकू सठिक प्रांजल भावे अध्ययन करी सेतु अनेक ज्ञान उपार्जन करछन्ति। जेमिति षंढ माँ पेटरू जटा नहीं आसे सेमिति सन्थ महापुरुष दिव्य पुरुष ज्ञानी पुरुष माने पिलाटी दिनरू अनेक अलौकिक शक्ति नहीं धरापृष्ठ को अवतीर्ण करती। कारण पिलाटी दिनरू स्वामीजी इच्छा मु सन्यास हेबी मु समाज पाई धर्म पाई राष्ट्र पाई किछि महत कार्य करी। कारण ए जीवन होची 2.5 दिन निजर घर परिवार को अनेक थर निवेदन करछन्ति मु सन्यास हेबी मु संसार जीवन अतिबाहित करिबि नहीं। स्वामीजी कहवा अनुसार सदा सर्वदा आखि बुझीदेले गोटे अदृश्य शक्ति तांकु बारंबार तांको आड़ू आकर्षित करुच्ची आउ तांकु कहूची तू सन्यास हबु तू समाज पाई किछि कार्य करिबु तू देश दुनिया राज्यर ना रखिबु तो द्वारा अनेक किछि परिवर्तन हबो तोर जन्म सेहितिपाई होईछि। शेषरे स्वामीजी दीक्षित हेले तांको ससुरठु एउठु आरंभ हैला स्वामीजींकर असल जीवन यात्रा। भारतर अनेक आश्रम अनेक बण जंगल हिमालय अनेक जगह अध्ययन करी 20 रु अधिक भाषा को अध्ययन करी पूरा संस्कृत रे पारंगम हेई वेद उपनिषद गीता रामायण भागवत सबुथिरे अध्ययन करी वेदांत केसरी स्वामी लक्ष्मणानंद आरंभ कले धर्मांतरीकरण विरुद्ध रे गोटे बड़ संग्राम। जेबेठू भारत को इंग्रेज माने आसिचंती सेबठू भारत रे मिशनारी द्वारा भारत रे होईची धर्मांतरीकरण गोटे बड़ राकेट चली बेधड़क चली बेआईन भाव चली किंतु समस्ते चुपचाप समस्ते जानी शुणी नीरव। कारण अनेक ईसाई देशरू आसुची कोटी कोटी टंकार फंडिंग। भारत स्वाधीन होगा पर दीर्घ 65 वर्ष धरी कांग्रेस सरकार रही सबु आईन कानून संविधान को तार तार करी बेआईन भावे भारत होईची धर्मांतरीकरण। टकापत जलेशपटा आश्रम रे शह शह हजार हजार लक्ष लक्ष वनवासी भाई मानकर धर्मांतरीकरण को रोकिया पाई स्वामीजी आरंभ कले विराट बड़ युद्ध। आउ स्वामीजी दक्षता स्वामीजी ज्ञान स्वामीजी सत्संग समाज सेवारे अनेक वनवासी आदिवासी भाई माने स्वामीजी को आदर्श मानी अनेक कले परावर्तन। स्वामीजी ज्ञान बाणी अथक परिश्रम दिग्दर्शन जहा द्वारा वनवासी भाई माने आउ विदेशी विधरी मानक मायाजाल रे न फसी पुनः सनातन धर्म को फेरी आसिले। पीड़ित शोषित वंचित निरीह वनवासी भाई मानकर जीवन शैली रे आसिला विराट बड़ परिवर्तन। स्वामीजी अनेक जनकल्याणकारी कार्यक्रम आरंभ कले। वनवासी भाई माने केमिति आत्मनिर्भर हो पारे केमिति स्वरोजगारक्षम हो पारे केमिति शिक्षित हो पारे केमिति स्वावलंबी हो पारे केमिति निजर विराट सनातन धर्म तार सभ्यता तार संस्कार को जानी पारे। शह शह लक्ष लक्ष हजार हजार हिंदू प्रत्येक दिन बेधड़क ईसाई मिशनारी मानक कुचक्र चक्रांतर शिकार हो विराट सनातन धर्म को त्याग करी ईसाई ख्रीस्टियान हो जाउथिले। से सबुर लागिला रक आउ ए सबू एइथिपाई संभव है वेदांत केसरी जुग जन्मा स्वामी लक्ष्मणानंद सरस्वती कंबाई। दिन राति 24 घंटा केमिति वनवासी शोषित पीड़ित वंचित माने निज जीवन शैली रे परिवर्तन आनिबे केमिति से माने शिक्षित हेबे केमिति से माने स्वावलंबी हेबे सेतिपाई दिन राति 24 घंटा अक्लांत परिश्रम कले। जगह जगह रे संस्कृत स्कूल खोलिले विशेष करी शिशु कन्या मानक विशेष करी मातृशक्ति नारी मानकू शिक्षित कले नारी मानकू स्वावलंबी करेले युवक वर्ग मानकू संगठित कले जगह जगह रे सत्संग करेले निजर विराट सनातन धर्म तार सभ्यता तार परंपरा गीता पुराण वेद उपनिषद सनातन धर्म संस्कृति सभ्यता को केमिति सुरक्षा दे पारिबो ता पई दिन राति 24 घंटा
ପ୍ରୟାସରତ ରହିଲେ। ଦିବୁରା ଚାଉଳ ଦେଇ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ମିଛ ପ୍ରଲୋଭନ ଦେଖାଇ ଲେଡି ପେଡି ହେନ୍ ପେନ୍ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଚକ୍ରାନ୍ତ କରି କୌଶଳ କରି ନିରୀହ ଲୋକମାନଙ୍କୁ ହିନ୍ଦୁରୁ ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ କରୁଥିଲେ। ବେଆଇନ ଭାବେ ମିଛ ସେବା ନାଁରେ ମିଶନାରୀ ମାଧ୍ୟମରେ ହଜାର ହଜାର ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ନିରୀହ ହିନ୍ଦୁମାନଙ୍କର ଧର୍ମାନ୍ତରୀକରଣ କରୁଥିଲେ। ସେମାନଙ୍କର ନିଦ ହଜିଗଲା। ଆଉ ଏସବୁ କାର୍ଯ୍ୟ କରିବା ପାଇଁ ବିଦେଶରୁ ଆସୁଥିଲା କୋଟି କୋଟି ଟଙ୍କାର ଫଣ୍ଡିଂ। କେବଳ ଜ୍ଞାନ ବଳରେ, କେବଳ ଇଚ୍ଛା ଶକ୍ତି ବଳରେ, କେବଳ ଆଧ୍ୟାତ୍ମ ବଳରେ। ତା ପାଖରେ ଅଛି ଗୀତା, ତା ପାଖରେ ଅଛି ରାମାୟଣ, ତା ପାଖରେ ଅଛି ବେଦ, ତା ପାଖରେ ଅଛି ପ୍ରଭୁ ରାମ, ପ୍ରଭୁ କୃଷ୍ଣ, ପ୍ରଭୁ ଚାଣକ୍ୟ, ଛତ୍ରପତି ଶିବାଜୀ ମହାରାଜ, ପୂର୍ବପୁରୁଷ ସାଧୁସନ୍ଥ ଋଷି ମହର୍ଷି ଦେଇଥିବା ଜ୍ଞାନ, ଯାହା ବଳରେ ପୁରା ବିଶ୍ୱର ମିଶନାରୀକୁ ଚ୍ୟାଲେଞ୍ଜ କରିଥିଲେ। ଏଇ ଖଣ୍ଡେ ଗାମୁଛା ପିନ୍ଧି ହାତରେ ଗୋଟେ ଦଣ୍ଡ ଧରି ଗୋଟିଏ ସଚ୍ଚୋଟ ଧର୍ମଯୋଦ୍ଧା, ଗୋଟିଏ ସନ୍ଥଟିଏ। ଆଉ ଏ ହେଉଛି ଗୋଟିଏ ସଚ୍ଚୋଟ ସନ୍ଥ ସନାତନ ହିନ୍ଦୁ ଧର୍ମଗୁରୁର ଇଚ୍ଛା ଶକ୍ତି, ଯାହାଦ୍ୱାରା ସେ ସମଗ୍ର ବିଶ୍ୱକୁ ବି ଜିଣିପାରିବ। ଫୁଲବାଣୀର ଘଞ୍ଚ ଅରଣ୍ୟ ଜଙ୍ଗଲ ପାହାଡ଼ ଭିତରେ ଥିବା ଶହ ଶହ ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ହଜାର ହଜାର ବନବାସୀ ଭାଇମାନଙ୍କର ଜୀବନକୁ ଉଦ୍ଧାର କଲେ। ପ୍ରଥମରୁ ହିଁ ସ୍ୱାମୀଜୀ ରାଷ୍ଟ୍ରୀୟ ସ୍ୱୟଂସେବକ ସଂଘ ସହିତ ଜଡ଼ିତ ଥିଲେ। ସଂଘର ବିଭିନ୍ନ ଆୟାମରେ ସ୍ୱାମୀଜୀ ପ୍ରଚାରକ ଭାବେ କାର୍ଯ୍ୟ କରିଛନ୍ତି। ବିଶ୍ୱ ହିନ୍ଦୁ ପରିଷଦ ହେଉ, ବନବାସୀ କଲ୍ୟାଣ ଆଶ୍ରମ ହେଉ, ଏସବୁ ସଂଗଠନରେ ସ୍ୱାମୀଜୀ ସକ୍ରିୟ ହୋଇ ପ୍ରଚାରକ ହୋଇ ସମାଜର ଉଦ୍ଧାର ପାଇଁ ଓଡ଼ିଶାର ଅନେକ କୋଣ ଅନୁକୋଣରେ ପରିଭ୍ରମଣ କରି ଧର୍ମାନ୍ତରୀକରଣକୁ କେମିତି ରୋକାଯିବ, ସନାତନ ଧର୍ମ ସଭ୍ୟତା ସଂସ୍କୃତିର କେମିତି ପୁନରୁତ୍ଥାନ ହେବ। ଦିନକୁ ଦିନ ସନାତନ ଧର୍ମ ତାର ସଭ୍ୟତା ସନାତନ ଧର୍ମକୁ ଅନୁକରଣ କରୁଥିବା ଲୋକଟି ବିଦେଶୀ ବିଧର୍ମୀମାନଙ୍କର ପାଶ୍ଚାତ୍ୟ ସଭ୍ୟତାକୁ ଅନୁକରଣ କରୁଛି। ତା ଭିତରେ ସଭ୍ୟତା ସଂସ୍କାର ଦିନକୁ ଦିନ ଲୋପ ହେବାର ଯାଉଛି। କେମିତି ଏସବୁର ପୁନରୁତ୍ଥାନ ହେବ, କେମିତି ଭାରତରେ ଧର୍ମାନ୍ତରୀକରଣ ବନ୍ଦ ହେବ, କେମିତି ଭାରତୀୟ ଲୋକମାନେ ଗୋମାତାକୁ ଆଦର କରିବେ, କେମିତି ଭାରତରେ ଗୋହତ୍ୟା ବନ୍ଦ ହେବ। ଏଇଥିପାଇଁ ଦିନ ରାତି 24 ଘଣ୍ଟା ସମାଜ ପାଇଁ, ସନାତନ ଧର୍ମ ପାଇଁ ନିଜର ଜୀବନକୁ ଉତ୍ସର୍ଗୀକୃତ କରିଥିବା ସେହି ମହାନ ଆତ୍ମାକୁ କୋଟି କୋଟି ପ୍ରଣାମ। କିଏ ଚାହୁଁଛି ଭାରତରେ ଗଜବାଏ ହିନ୍ଦ କରିବ, ତ କିଏ ଚାହୁଁଛି ଭାରତକୁ ଖ୍ରୀଷ୍ଟସ୍ଥାନ କରିବ। ସେଇଥିପାଇଁ ବିଧର୍ମୀମାନେ ଦିନ ରାତି 24 ଘଣ୍ଟା ସକ୍ରିୟ। ସ୍ୱାମୀଜୀଙ୍କର ଏହି ମହାନ କାର୍ଯ୍ୟ ପାଇଁ ବିଧର୍ମୀମାନଙ୍କ ଆଖିରୁ ନିଦ ହଜିଗଲା। ସେମାନେ ଆଉ ନିରୀହ ଲୋକମାନଙ୍କୁ ବେଧଡ଼କ ଧର୍ମାନ୍ତରୀକରଣ କରିପାରିଲେ ନାହିଁ। ଏଉଠୁ ଆରମ୍ଭ ହେଲା ଷଡ଼ଯନ୍ତ୍ର। ଅନେକ ଥର ସ୍ୱାମୀଜୀଙ୍କୁ ମରଣାନ୍ତକ ଆକ୍ରମଣ କରିଛନ୍ତି, କିନ୍ତୁ କେବେ ବି ସଫଳ ହୋଇପାରିନାହାନ୍ତି। 2008 ମସିହା ଆଜିର ଦିନ ଅଗଷ୍ଟ 23 ତାରିଖରେ ସ୍ୱାମୀଜୀଙ୍କର ହେଲା ଅତି ନିର୍ମମ ନୃଶଂସ ହତ୍ୟା। 30ରୁ 40 ବିଧର୍ମୀ ଜାହିଲ ପିଶାଚମାନେ ସ୍ୱାମୀଜୀଙ୍କୁ କଲେ ଅନ୍ଧାଧୁନ ଫାୟାରିଂ। AK-47 ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ମାରଣାନ୍ତକ ଅସ୍ତ୍ରଶସ୍ତ୍ର ନେଇ ସ୍ୱାମୀଜୀ ଶୌଚାଳୟରେ ଥିବା ସମୟରେ ଏହି ଦୁର୍ବୃତ୍ତ ରାକ୍ଷସ ପିଶାଚ ଜାହିଲମାନେ ସ୍ୱାମୀଜୀଙ୍କର କଲେ ମର୍ମାହତ ହତ୍ୟା। ଜନ୍ମାଷ୍ଟମୀକୁ ସ୍ୱାମୀଜୀ ଖୁବ୍ ଧୁମଧାମରେ ପାଳନ କରନ୍ତି। ସେଦିନ ଚକାପାଦ ଆଶ୍ରମ ଚଳଚଞ୍ଚଳ, ହଜାର ହଜାର ଭକ୍ତମାନଙ୍କର ସମାଗମ। ସ୍ୱାମୀଜୀଙ୍କର ହତ୍ୟା ପରେ ସାରା ଭାରତରେ ଦେଖାଦେଇଥିଲା ଜନ ଆକ୍ରୋଶ ଆନ୍ଦୋଳନ। ସମଗ୍ର ଓଡ଼ିଶା ଦେଖିଥିଲା ଏକ ବିରାଟ ଭୟଙ୍କର ପରିସ୍ଥିତି, ଏକ ବିରାଟ ବଡ଼ ଦଙ୍ଗା। 2008ରୁ 2024 ହେଲାଣି, କିନ୍ତୁ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସ୍ୱାମୀଜୀଙ୍କୁ ନ୍ୟାୟ ମିଳିପାରୁନାହିଁ। କାରଣ ଆ ସହିତ ଅଛି ଗୋଟିଏ ବଡ଼ ରାକେଟ। ଏଥିରେ ଅନେକ ନେତା ମନ୍ତ୍ରୀ ସନ୍ତ୍ରୀ ଲିପ୍ତ ଅଛନ୍ତି। ସ୍ୱାମୀଜୀଙ୍କ ସୁରକ୍ଷା ପାଇଁ ମିଳିଥିଲା ସ୍ୱତନ୍ତ୍ର ପୋଲିସ ଫୋର୍ସ। ଯେଉଁଦିନ ସ୍ୱାମୀଜୀଙ୍କୁ ହତ୍ୟା କରାଯାଉଛି ସେଦିନ ସୁରକ୍ଷାକର୍ମୀ ପୁଲିସ ଅଫିସର ଛୁଟିରେ ଅଛନ୍ତି। ସବୁ ସମୟରେ 4-5 ଜଣ ସୁରକ୍ଷାକର୍ମୀ ସ୍ୱାମୀଜୀଙ୍କ ସହ ପ୍ରତ୍ୟେକ ସମୟରେ ରହିଥାନ୍ତି। ଯେ ସମୟରେ ତାଙ୍କର ହତ୍ୟା ହେଲା ସେମାନେ ବି ନାହାନ୍ତି। ଏଉଠୁ ଆରମ୍ଭ ହେଉଛି ସନ୍ଦେହ। ଆପଣମାନେ ବୁଦ୍ଧିମାନ ବିଚାର କରନ୍ତୁ। ଯେଉଁ ଯୁଗଜନ୍ମା ସନ୍ନ୍ୟାସୀଟେ ନିଜର ସାରା ଜୀବନ କେବଳ ସମାଜ ପାଇଁ, ନିରୀହ ନିଷ୍ପେଷିତ ବଞ୍ଚିତ ବନବାସୀ ଆଦିବାସୀମାନଙ୍କ ପାଇଁ ଷଡ଼ଯନ୍ତ୍ରର ଶିକାର ହେଇ ତାଙ୍କର ହେଲା ଅତି ନିର୍ମମ ନୃଶଂସ ହତ୍ୟା। ଦୀର୍ଘ 25 ବର୍ଷ ଧରି ଓଡ଼ିଶା ସତ୍ତାରେ ଥିବା ବିଜେଡ଼ି ସରକାର ଦୁଇ ଥର କମିଶନର ବସେଇଛି। ପ୍ରଥମେ ମହାପାତ୍ର କମିଶନ, ତାପରେ ନାଇଡୁ କମିଶନ। ମହାପାତ୍ର କମିଶନ, ନାଇଡୁ କମିଶନ ସବୁ ରିପୋର୍ଟ ସରକାରକୁ ହସ୍ତାନ୍ତର କରିଛି, କିନ୍ତୁ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେ ସବୁ ରିପୋର୍ଟ କେବେ ବି ସାର୍ବଜନୀନ ହୋଇପାରୁନାହିଁ। ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବିଜେଡ଼ି ସରକାର ତାକୁ ସାର୍ବଜନୀନ କରିନାହିଁ। କ'ଣ ରହିଛି ରହସ୍ୟ? କ'ଣ ମଧୁଚନ୍ଦ୍ରିକାରେ ମିଲି ଭଗତରେ ଚାଲିଥିଲା ଷଡ଼ଯନ୍ତ୍ର? ଏମାନଙ୍କୁ ବି କ'ଣ ବିଦେଶରୁ କୋଟି କୋଟି ଟଙ୍କାର ଫଣ୍ଡିଂ ଆସୁଥିଲା? ତାହା ନୁହେଁ ତ ଆଉ କ'ଣ? ଏହା ଆସୁଛି ସନ୍ଦେହ ଘେରରେ।
2008 आसी 2024 है स्वामीजी केस को सीबीआई को हस्तांतर करा स्वामीजी हत्या मामलें जहाँ भी रिपोर्ट आसी से सब को सार्वजनीन करा कारण स्वामीजी होती समग्र नुआ सरकार को बाछी आम मान आशा एवं विश्वास बीजेपी सरकार सठिक नीति नियति रे कार्य करिवो सनातन धर्म सभ्यता संस्कृतिर सुरक्षा को प्राधान्य देव ओडिशा रे गोहत्या बंद कराइबो ओडिशा रे धर्मांतरीकरण बंद कराइबो यथाशीघ्र स्वामीजी को न्याय मिलिबो दोषी मानू कठोर कठोर दंडा देव से फाँसी रे टंगेबो निजर सजा पूरी गलार 12 वर्ष पर भी दारा सिंह आज जाए जेल में अच्छा दीर्घ 24 वर्ष धरी दारा सिंह जेल में अच्छा भारत में दारा सिंह होती प्रथम आजीवन कारादंड कौन व्यक्ति को एत दिन जाए जेल रे रखा जाए ना सजा पूरी गला पर भी आज पर्यंत दारा सिंह को कौन पाई जेल रे रखा जाए 24 वर्ष धरी गोटे दिन भी छड़ा जाए ना माँ मला परे अंत्येष्टि क्रिया को भी छड़ा जाए ना कारण भारत में बड़ बड़ आतंकवादी मान को छड़ा जाए जी 1000-2000 लोक बोम रे उड़े ध्वंस विध्वंस कर भारत में अनेक नेता मंत्री अच्छा जो मान शह शह केस किंतु सेमाने भी बेल रे मुक्त हो बुलुंट यह कौन संविधान यह कौन भारतर न्याय प्रणाली गणतंत्र रे जनता जनार्दन होती सर्वेसर्वा एसबू दिगरे कार्य न कले जनता जनार्दन 5 वर्ष पर उचित जवाब देदेवे। भारत माता की जय। वंदे मातरम। जय श्री राम।